होथे त हवा गर्रा पानी। अच्छा जी के जंजाल कर देथे मौसम ह गा। अरे अउ नहीं त का यार, हैं? अरे गिरना हे त गिर दे रे भाई, त बिहन्हा टक टक ले अंजोर असन घाम मझनिया कन की जाय जुवाय दे, हाँ। अउ जहाँ संझा होइस, कति ले बादर चढ़ा लेथे, भगवान जाने रे भाई। हर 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 हर, ओहो, का कहँव मैं। अरे छोटे, अरे तोर अम्मा नी दिखत हे रे। हाँ गा बाबू, अब मैं ह का जानव गा। अरे गली कति गए होही गा, आत होही। अरे बेटा, अरे बजार वजार कति जात हो यार, कुछु साग वाग ले आहा। अरे बता देती, देला लाना हे, देला लाना हे, या देला लाना हे, या दे दे मन ला मत लाना हे, जौन मिलही तेला ले आहा, लेकिन ये सब्जी ला बिल्कुल नहीं लाना हे। हाँ बाबू, अभी देखत हस, रोज संझा कन पानी बादर आ जात हे, पानी बादर आ जात हे, हैं? ये सर्दी जुड़ वाला साग बसला झन लाबे गा। अरे बेटा छोटे, तोला का लगथे मैं अकेल्ला जाहूँ? त अउ दू चार झन ला लेजबे का गा? अरे मेरे लाल, तहूँ मोर संग म जाबे। अरे कुछु धरे लागबे, घर म रहिथस त काज करथस, एती घूमे जाथस, ओती घूमे जाथस। अरे मेरे बाप, कुछ दाई ददा के भी सहायता कर दे कर यार। का होगे अम्मा, एकदम तैं उदास उदास दिखत हस ओ। भारी गर्मी रे बेटा रे, भारी गर्मी रे। देखत हस, बेरा होके तैयार होहे, अउ घाम ला तो देख रे बेटा। गर्मी तो हे जी, कइसे करिहा, लेकिन वही संझा फेर हवा गर्रा पानी, एमा आदमी बीमार नी पड़ही त कामा पड़ही गा? हाय दाई, काय के हा गर्मी ददा रे। अब ठीक कहत हा तुहू मन, संझा होथे त हवा गर्रा पानी, मरन तो हे गा। लेवा जी, मैं चलत हूँ, बजार वजार कति जात हूँ, कुछु साग वाग ले आहा, ठीक हे गा? जावा ना भाई। चल रे छोटे, चल, चल, चल। ले ना बाबू, तैं चल दे गा। अरे मोला कहाँ ले जथस तैं? अरे जा ना भाई, ले आबे गा। अरे जा ना रे छोटे, हैं? कहूँ दिन तो हम मन के कहे ला मान ले कर रे, हैं? तोर ददा जात हवय ना भाई, जा ना ओकर संग मा, ले आबे कुछु साग वाग। अउ देख के लइहा भाई, कुछु भी साग लइहा तेला, हाँ, सर्दी जुड़ वाला झन रहय, संझा संझा रोज पानी आ जात हवय। जल्दी अइहा। अरे हाँ जी, अरे झोला वोला तो कुछु ले जावा निपोर, कामा लइहा। जल्दी छोरे थे गा, इहू मन ला देखथों त। अरे आवा गा, आवा गा, आवा गा, लेवा गा, ताजा हे केरा, ताजा हे। एक झन लिहा, बार बार लिहा, अइसना ताजा केरा, का बतावं तुमन ला। अरे मेरे भाई, इसको खा डाला, झींगा लाला, झींगा लाला, झींगा लाला। अरे लेके जावा, लेके जावा। अरे का भाव हे गा केरा ह गा? अरे बढ़िया दिखत हे गा। अरे भैया, एकदम बढ़िया हे, ताजा हे। अरे हमर घर के भैया, हाँ, कल के हवा गर्रा म टूट गे। काय करबे रे भाई, तेकर भला के मेर बेचत हों गा। अरे केरा तो एक नंबर दिखत हे, लेकिन एकर कीमत वीमत दाम वाम ला भी बता देते कका, त बन जातिस। अरे छोटे, अच्छा तो घर के लइका रे बाबू रे, अरे नहीं लागे, लेके जावा, कीमत वीमत ह बाद में बनत रही। ए छोटे, अरे तो बढ़िया बात कहिस बेटा, चल धर ले रे। अरे छोटे, अइसना झन लेबे रे मोर भाई। ये कका ह ले जा कहिथे, ओकर बाद म बिहान दिन सीधा घर पहुंच जाथे। अउ कतका रुपया किलो कथे जानथस गा? कतका रुपया? अरे निपोर के हो, 20 रुपया किलो के केरा ला 40 रुपया किलो कथे। ये गलत हे ना भाई गा? एकर ले इच मेर मोल भाव करके ले जिहा मोर भाई हो, हाँ। कका, तहूँ ला कहत हों कानो कान गा सुन ले रे, हाँ। कस रे टूरा, कब मैं अइसना करे हों रे, तैं मोला अइसने बदनाम कर देबे। हाँ गा, वो दिन पुदगू कका ला, कइसे पुदगू कका ला देहे रहे हस, हाँ? 20 रुपया किलो होही, 30 रुपया कहत हे बेचारा, त 40 रुपया किलो कहिके वसूल ले हे ओकर सो। कका, एकर गोठ म झन अइहा गा, ए छोटे, तहूँ ला कानो कान चेतात हों। ठीक हे ना त गा, मोल भाव करके ले लेवा, हाँ? ये 40 रुपया कम नहीं पड़ा भाई, साफ बोलना, खुश रहना। सुन ना कका, 20 रुपया किलो म देबे त दे, नहीं त अपन केरा ले मेर बेचत रही, हमन निकल लेथन। ए भैया, अरे तहूँ कुछु बोलबे गा? ए लइका मन देखत हस का का बोलत हवय? अरे तो सियान के रहत ले लइका क्यों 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 करत हवय? नहीं कका, तैं बिल्कुल कुछु झन बोलबे, मोल भाव हमन ला करे दे, हाँ। सुना ना गा, मोला केरा वेरा बेचना ही नहीं है भाई, सीधा बात। तुमन एमे ले जावा, नहीं तो मैं केरा ला लेके चल रहा अपन भैया, मैं बेचबे नहीं करवा, हाँ, फालतू काम नहीं भैया, नहीं सका, तुम्हारे सब मोल भाव होत नहीं सका। त ले जा ना रे, हैं? तोला का लागथे? तुमन नइ लिहा त का मोर केरा नइ बेचाही? हट। ले भाई गा, नाराज झन पाबे। बड़ा हे मोल भाव करइया। अरे मोला पोसाही त तो बेचहां, के अइसने दे दंव?